सुबह दावस कोगलो हेमोटम अदमे दिगेहरेन्ने सोवियत देशन कैंगरू देश मगे कथामालावे तीस हत्वेनी एपिसोड हदिसी अनतुरांशे पूनो पटांगत मूल्म दावसे मम उदेन्म नेकिट्टा इतन्ट गिये हिते पोड़ी तेतिगेन्मकु तेतिव एत मम हित दैडी करगत्ता हदिसी अनतुरांशेट यानकोट माव पिलिगान्न बलागेन हिटी अफ्रिकानु जातिक वैद्यवरयेक ओहु माव इताम सुहदो पिलियारगेन एदा राजकारी हिटपु अनित वैद्यवरुन्ट माव अंदुन्नल दुन्ना मम रुसियानु भाषावेन वैद्य विद्या इगन गन्नवा किव्वहाम एगोल्लन्ट एक अदा गन्नवत बरू गिया मोकद हेमोम दन्नवाने रुसियानु भाषाव कियन्ने इताम संकीर्ण भाषावक् कियला अवश्य वेलाट पमनक् कथा करला ए वैद्यवरु तम तमंगे वेडवल निरत वेला हिटिये हरिम यूसुलुव तेबुन वेलावट कार्य मंडलेट वेनकरला तिपिच्च कामरेट माव ओन् एक्कगेन गिये हरिम सुहदशीलीव तम तमंट कैमति विधियट ते कोपि वगे देवाल हदा गन्न एतन पहसुकम तिबुना ए वितरक नेमेयि सैंडविचेस बिस्कट केक वगे हेम तिस्सेम पिरिला तिबुना उदेट तेकक वितरक बीला रोहल्ट दुवगेन यान मट ते बोन वेलाव नन हरिम सतुटक गेन देन्नक उना रेक्कियावक करे नेति निसा अते तियेन मुदल अर प्रीमेस्मेन वियदम करन्न सिद्ध उना अते तियेन मुदल टिक हिमिन हिमिन वियदम वेनकोट सत्यांतेट हरि रेक्कियावक होयागन्न ओन कियन एक तदिन्म दैनुना रोहलेन लबिच्च कैम वलिन वेल पिरिमहा गत्त निसा अते तिबिच्च सल्ली टिक इतुरु करगन्न पुलुवन उना कागे हरि उपन् दिनयक एहेम नैत्तम समु गैनीमक निसा ते बोन वेलावट हेम तिस्सेम कैम तिबुना ओन्गे साद दैमीम वैडियम वासीदायक उने मट ए मोकद दन्नवद रोहले तिबिच्च कैंटीमेन कन एक मगे पसुंबियट एच्चर ओरोत्तु दुन्ने नैहे ए पय मिल गणन मटनन दरा गन्न पुलुवन कमक तिबुने नैहे हदिसी अनतुरु अंशे हिटिये नोयकुत रटवल वलिन पैमिनिच्च वैद्यवरु वगेम हेद हेदियन रुसियाविदी अपि वैद्य विद्याव हेदैरु रुसियानु भाषावेन ए वगेम रोहल वलदी रोगिन समगे कथा बह कले रुसियानु भाषावेन इंगलांते अविल्ला हेम देयक्म इंग्लिश भाषावेन करन्न सिद्ध वेच्च एक मट लोकु अभियोगयक् उना इंग्लिश भाषाव कथा करीमे हेकियाव मट यम तरमकट तिबुनु निसा मम ए अभियोगयक् जयगत्ता कालयक् यनकोट ओवुन्गे कथा विलाशयट मात हुरु उना वैद्य शिशुवियक् निसा मट हदिसानुतुरांशे हेम देयक्म किरीमट अवस्थावक् लबुने नैहे वैद्य नीति रीति वलट पटहनिव किसीम देयक् किरीमट किसीम वैद्यवरयक् अकमति वुवत् ओवुन् हेम विटम ए गैन मगेन समावायद हिटिय रोगीन् परीक्षा करन समहर अवस्थावलदी एम कामरे तुल मा रैंदी सिटीम रोगिया प्रतिक्षेप करनवा नम् मा कामरेन् पिटतट या युतुयि එවැනි අවස්ථාවන් නම් බොහොමයක් තිබුණා. ඕනෑම රෝගියෙකුගේ පෞද්ගලිකත්වය රැකීම එම වෛද්‍යවරයාගේ වගකීමක්, ඒ වගේම යුතුයකමක්. නමුත් සමහර රෝගීන්ගේ මතය උනේ සායනික පුහුණුව ලබන වෛද්‍යවරුන්ටත් අවස්ථාවක් දිය යුතු බවයි. එවැනි අවස්ථාවල මම කාමරය තුල රැඳී සිටියේ එම රෝගීන්ට ස්තුතිවන්ත වෙමින්. සමහර වෛද්‍යවරු මට යම් යම් වැඩ පැවරුවත් සමහර වෛද්‍යවරුනම් ඊට ඉඳුරාම වෙනස් අය වුණා. ඒ අතර ලංකාවේ වෛද්‍යවරියෙකුත් හිටියා. ඇයි මට රෝගියාගේ රුධිර පීඩනය මැන බැලීමටවත් අවස්ථාවක් ලබා දුන්නේ නැහැ. එම වෛද්‍යවරිය ලංකාවේ කෙනෙක් කියලා මම දැනගත්තේ ඇගේ වාසගමින්. මමත් ලංකාවේ කියලා කිව්වට ඇය නම් ඒක සතපහකටවත් ගණන් ගත්තේ නැහැ. සුද්දා අපිට හොඳට සලකනකොට අපේමයි අපිට මෙහෙමනේ සලකන්නේ කියලා මට පුංචි දුකකුත් ඇති වුණා. ඒ කෙසේ වෙතත් සති කීපයකට පස්සේ හදිසි අනතුරු අංශයේ පුහුණුව මම නිමා කළේ අත්දැකීම් ගොන්නකුත් එකතු කරගෙන. රෝහලින් ලැබිච්ච කෑම වලින් දවල් වේල පිරිමහ ගත්තට රෑ කෑම මට තනියම හදාගන්න සිද්ධ වුණා.
බොහෝ දවස්වලට මගේ රැකෑම උනේ ෂනික නූඩ්ල්ස්. ඒකෙන් මට සල්ලිත් ඉතුරු වුණා ඉක්මනට හදාගන්නත් ලේසියිනේ. මගේ එකම සොහියුරා රැකියාවක් කළේ ඩුබායි නගරේ. මගේ වියදමට ඔහු ලන්ඩන් නුවර බැංකුවකට මුදල් ටිකක් එවලා තිබුණා. අතේ තිබුණු මුදලිනුත් මගේ සොහියුරා එවපු මුදල් වලිනුත් කෑමවල වියදම පිරිමහ ගන්න පුළුවන් වුණා. රැකියාවක් සොයා ගැනීමේ අවශ්‍යතාවය තදින්ම දැනෙන්න පටන් ගත්තේ අතේ තියෙන මුදල් ටික ටික ඉවර වෙන්න පටන් ගන්නකොට. ඒ නිසා සතියන්තයේදී කරන්න රැකියාවක් හොයාගන්න එකේ උත්සාහය මම අතෑරියේ නෑ. ඊළඟ සායනික පුහුණුවට මට යන්න තිබුණේ වෙනත් රෝහලකට. ඉතින් ඒ රසබර තොරතුරු අරගෙන එනකල් ඕගොල්ලෝ පරිස්සමින් ඉන්න. ඊළඟ එපිසෝඩ් එකෙන් හම්බ වෙනකල් ඕගොල්ලෝ හැමෝටම සුබ දවසක්. අද එපිසෝඩ් එක බැලුවටත් බොහොම ස්තුතියි.